तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया द्विता माघडो पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी आदिमा शिवशक्ती भवानी की जय। देव फुले वसंतराव नाईक की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। गुरुवर्य भोजा सिंग महाराज की जय। करताणी भाईयो, ये तांडेर माई भजन्या छ। हा। हमारो बाबूराव महाराज छ, हमारो बाबू महाराज छ, आईरो पुजारी। आणि केनी जर तमार सोई दोई पैकी केनी जर थाळी वजातो आतो, आता स्टेज डिग्री आहो। थाळी माराळो कोई छ काई? जमीन महाराज। तांडे माईर बक्कळ भजन्याचा थाळी माराळा छ काई कोई? छेनी। हा, मारलाचा। तो ठीक छ, काई हरकत छेनी। हा, मारलाचा, टेन्शन ल मत। तो कार्यक्रम सुरुवात छ। हा। बलाव बापेरी मावे आलो रे। तो ना तो बलाव भरो तळमावे आलो रे। मन पैदा करताणी दुनिया घुमाई रे हो। हे गुरु रे। याडी आणू लागो ना धरातळ देणू रे हो। याडी काटा केरो दिवालो। मायका फुलेरी। अरे सारी रात जोत। तो ना तो बलावो रामा मावे आवे। चल दिया जो ना परा चल दे दो ये। याडी वडाला सुवा। याडी बोला। हो, हो। चराचर वास करे आदिमायाशक्ती कुलगुरु सेवादास महाराज। शाबास। जेन मारो बंजारा समाज। हाव, ध्यान करत। ध्यान करत भाईयो। वा, वा, वा। अन ध्यान करताना याडीन के लागो। वंदन करत। वंदन किदो। किदो रे। आजच कोनी। हाव। आदान। सेवालाल महाराज सरसी खोळार माई भजन बोलो कच। बोलो। भाटारो नंगारा वजाय कच। काकरीरी झांजे वजाय कच। पानेर थाळी किदो। किदो रे, धुडेर शिरा बणायो। धुडेरो शिरा बणायो, सेवालाल महाराज वंदन किदो या। ए या। कत बेटीच के लागो निगुळेर माई। सगळे माझो। जेवण हेगोच के लागो, हमारो से हेगोच, सका पंतु भिक्यान के लागो। हा। की बाबा के लागो आपण भजन करेच। भजन म्हणजे काई मालम छे म्हणून। मालमच छेनी। भजनच केन करणू। केन केणो। केन भजन केणो हाई मालम छेनी। छेनी रे। जना सेवालाल महाराज क्यो। क्यो। भजन कर बापू के लागो, भजन केन कच। हा। हाउ भजनच हमने कळेनी के लागो। हम काई करन भजन बोला? पच म करू छु के लागो भजन, अन तम लार बोलो। लार बोलो। कारण म आज भजन बोल रो छु, तम लार बोल रे छो। कोनी? हम बोल रे छा नी महाराज। हैं? हाव। तमने भजन म्हणजे काई कळच? हमार माई घणे जोरे चाल रे करन हम बोल रे छा। ई आयच जिंतूरेती। ई काकोने मर्रो हे पर खपरो हे। 500 किलोमीटर चलावच, काई तार माई गण छ रे बापू। वर गण तू देखे साहेब सार। कशाने आयच तू आज? वर गण सार राते देख। करण। हा। वो ठिकाणेती आताणी आवच। वा रे वा। आणि सेवालाल महाराज केरो या। ए या। निर्गुणेम कते बेटीच के लागो, सगुणेर माई आजो। तारो रूप होता के लागो। तारो रूप होता, तारे से हमारो मार्ग गाडी चालेवाळ छेनी रे। छेनी। छेनी। करण केलागो पेलो शब्द काढो जना। काढो। तोन हाक मारू सगुणा माविले, लज्जा रकाड मेरी माया। ए माया। मार समाजेर। लजा रकाड कला। बानी रकाड। बानी रकाड। मार समाजेर। लाज रकाड। लाज रकाड। शाबास। कारण या तोन आणू लागेच, तोन आणू लागे। कारण ओ सेवालाल महाराजेन वंदन कीदे। कीदे। आणि ओ सेवालाल महाराजेन ऊ वंदन कीदो। हा। आणि आपण केन वंदन करीचाय राम? सेवा भायान वंदन करीचाय महाराज। नथराम। आओ। ऊ सेवालाल महाराज याडी जगदंबान वंदन कीदो। आपण सेवा भायान वंदन करीचाय। आपण कमीत कमी सेवा भायार नाम तो लेईचाय। लेईचाय। हमर ओ लोई पाणीर छा। ओर रक्तेर छा। आओ। ओर विचारेर छा। छा, छा। कारण तांडो तांड जयंती साजरी हेगी रे। वेरी रे। कारण सेवालाल महाराज जागृत हेगो बंजारा समाज। आओ। आणि आज गामो गाम जयंती वेरीच। जयंती वेरीच। बाई पोरी नाचरीच रे। बाई पोरी नाचरीच राज। हा। और तालेप नाचरीच, सेवालाल महाराज की जय केरीच। जय केताणी चुटकी। जय सेवालाल बोलो केरीच। वा, वा, वा। कारण ओ सेवालाल महाराज धिटू के भजन करता अंगेर कार्य सुरुवात करा, सुरुवात। करे रो। भीमाधर माळी रो लावला तो ना। ए भीमाधर माळी रो लावला तो ना। भीमाधर माळी रो लावला तो ना। ए याडी जगदंबा परतळ। तोर नामेरो करू वंदन। हाक मारा परशुराम आवला तोला। भीमाधर माळी रो लावला तोला। ए सात भवानी आई भळन। गोळी काढन दिनी याडीन। ध्यान करता पाला गोपावला तोला। भीमाधर माळी रो लावला तोला। ए सात भवानी आई चालन। काळ्या कुंडेम कीदी आसनन। काढ मेलेरी गोळी दिन। भीमाधर माळी रो लावला तोला। ए भीमा धर्मणी रो लाल। तोन कोटी कोटी वंदन कला। तोन कोटी कोटी वंदन रे। वंदन छ। छ, छ। कशा बदलेन छ? हा। गोरमाटी देव केरागो। केरागो। लोक हा जय सेवालाल केरेस। केरे नी। हाई समजतानी कोरी कोर घाबरगे। वही केरे जय सेवालाल नाईक। हम राम राम करते थे। राम राम बी आपणोच छ। आपणे हिंदू धर्मेर लोक छा। अन सेवालाल महाराज आपणे जन्मेन लायो। आज ओर नामेर ऊप अभिमान छ। कारण जय सेवालाल केरेचा आपण। जय सेवालाल का केरेचा? तो हमारो अभिमान छ, हमारो स्वाभिमान छ। अन ओर सारू ओन बलाणू लागेच, ओन बलाणू लागेच। पछ का बलायेर छ? हा। कामच कुणसो कीदो? वा, वा। धुरी राजारी नाव लंगायो। वा, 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 वा। नाव जागे मा ऊचो लोटायो। ध्यान कीदो जगदंबी आवला तोला। भीमाधर माळी रो लावला तोला। ए धुरी राजारी नाव लंगायो। वा, वा। ले भयो नाको। भीमा धरमाळी रो नाको। काई केणु मारे सेवकेन। वाह भाई वाह। ज्ञान बुद्धि बताओ लोकुना। रूढी आधाला आता चाओ। करन सेवालाल महाराजेन वंदन। काई किदे, कोरेर नाव लंगायो। लंगायो रे। धुरी राजा बेपारी नाव लंगायो हो। लंगायो। लंगायो हो। हो। ए याडीन केलागो, या तू मार जीभे बेस करीन क्यो तो। वा रे वा। ई कोर केलागो हाक माररो छ मन। हावनी। हाई कोर मन हाक माररो छ। वा, वा, वा। ये नाव कुण लंगायची? जना बापू कत सागरे कोंटान कोनी रे। हा, हा। घणे घणदूर रे। घणदूर रे। भाषा डावे पर रे। रे, रे। पण देवी केलाग तू डावा हात चला बेटा। आओ। ओ कोरेर नाव लंगजाच। लंगजाच करा। कोरेर नाव लंगजाच। आतराज कोनी। शाबास रे। पारी छोरी रो मरगो वेतडू। काई संकट पड़गो कुड़ू। कातणी देखो वरयाओ नाको नाको कोरे वदरा। धरमाळी रो नाको नाको कोरे वदरा। मारो देव जगे मत भारी। गोर गोरेर बळो कैवारी। परशुराम करावो रघाओ नाको नाको धरमाळी रो नाको नाको। हो, हो। करन परशुराम वन ध्यान करच रे। करच रे। एक बारक्यासो कवि छ। अरे वाह। बारक्यासो गोरमाटीरो समाजेरो देव छ। अरे। करन वन ध्यान करच, करन वन ध्यान। करे। करन आये विघ्न दूर टाळेस। किडी मुंगीरो साई हेस। वाडी वस्तीरो साई हेस। अरे वाह। हमार गोरमाटी भाई देखो नी तम। हाओ। आरजी देखो। देखो। किडी मुंगीर साई हेस कच गोरमाटी हमारो। खुटा मुंगरीन साई हेस कच। खुटा मुंगरीर साई हेस। शेरेर सवा शेर करेस कच। वाडी वस्तीरो साई हेस। जनगानी। आंगाडी वाडी कच, वस्ती, तांडेर नाम कोनी लिदे। हा, हा, वाडी आणि वस्ती। वाडी वस्तीरो साई हेस, तांडेर पेडेरो वाई साई हेस के काई? कोनी के महाराज। अरे हम अतरा परोपकारी छा। छानी। हम अतरा परल छा। हा। हमारो विचार आता उतेरो छेई। छेनी। हमारो पाच जुने काळेरो विचार छा। हम लोकूर आंगाडी आचो कराचा। जेर बादे मग। जेर बाद हमारो आचो कर हम देवेन वंदन कराचा। वा। लोक हानू केनी। लोक हानू केनी। मारो कना आचो हेजाय भगवान कच। दोन दी तीन नारळ फोडू चुकच, मारो आंगडे आचो कर। हमार बळ परवडी। हमार भलाई बळ जाय। एके नारळे तीन, एके शिरा आवडा को शिरा भुंजेती सेवा भाया पावच काई रे? आपणो समाज एके नारळे चार। अरे मंदिर तो घणे बांध नाके, लाखो करोडो रुपयार मंदिर बांध नाके लोक। एके नारळे चार नवस बोलच महाराज, तारो समाज। काई बोलच? चार नवस करच, मार बेटी नोकरी लाग जाय तर, मन जमाई आचो मळ जाय तर, मार छोरा न कुणसी तरी एखादी पदे पर चले जाय कच। एके नारळे। जमाई काई नारळ 15 रुपयारो। जमाई काई आचे मळे तमने? जमाई बकळ देख रे छोटो फरना। हाय। जमाई घणे आचे। तू काई देख रो कोनी ते काई आता? ये तांडेर जमाई चिन तू। म काई आचो मळोच काई मार ससरे ना? तू मन कज मत लबाड बोलज मत तू आता। म तारो बेटा छू नी, मन मालम छे नी काई छे तारो। मालम छे बा। म कसो को मळो छू? हा। काई छू? अरे वा। जेर जन कळी चाय। वा। पण ये समाजे सारू हा वा। काई काम करी चाय, वा। काई न करी चाय। कारण साधू संत केजरे गणेन पूजू लागत, 33 कोटी देवी देवता छ। अरे। आणि देवेन वंदन करेचे अंगर कार्यक्रम सुरुवात छे। छे नी रे। कारण चार वेदेर माई भरान उरगो जको ऊ गणपती। ऊ गणपती। शाबास। ओ गणपतीन पेलो मान देश आपण कार्य सिद्धीन जायनी, सिद्धीन। जायनी। कारण वो गणपतीन वंदन कुण किदो? कुण किदो? ज्ञानेश्वर माऊली वर्णन किदो। काई क्यो? काई क्यो हो? काई का? ओम नमो जियाद्य। वा, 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 वा। वेद प्रतिपाद्य। शाबास रे। जय जय संसुवेद्य आत्मरूपा। आहा। देवा तूचि गणेशु। सकलात मती प्रकाशु। मने निवर्ती जासु। अवधारी जोजी। अवधारी जोजी। शाबास। वोनच तुकाराम महाराज को। को। मन मालम छे के लागो। काई को? तुकाराम महाराज काई को? काई काई को? आधी गण नमिला। रंग रूप नाही त्याला। महादेवाचे लग्न लाविता होते गण। पार्वतीचे लग्न लाविले त्याही गणानं। आधी अनादी गण। तुका म्हणे सोहम जाण क लागो। तुका म्हणे सोहम जाण। सोहम जाण। शाबास। बापू गणपती। तारो तोनच मालम। कुणसो गण छी काई छी, पण हमार कार्यान तू आज रात्र मात्र आणू लागे, आणू लागे। करण भजन को। काई का? पेलो गाऊ रे गवारीरो श्याम। अरे पाछा बोलू भजन। पेलो गाऊ रे गवारीरो श्याम। अरे पाछा बोलू भजन। ए पेलो गाऊ रे गवारीरो श्याम। अरे पाछा बोलू भजन। पेलो गाऊ रे गवारीरो श्याम। अरे पाछा बोलू भजन। ए आधी अनादी तूचि रे गण। ए तारे कन बापू मारो वंदन। अरे। ध्यान करू भजन भयान। अरे पाछा बोलू भजन। पेलो गाऊ रे गवारीरो श्याम, अरे पाछा बोलू भजन। ए आधी अनादीरो नाम कनक। हा, हा, हा। ए तुका केरो तोन मारो अलख। ए बाबा। तेन बलाऊ आज रो श्याम। अरे पाछा बोलू भजन। अरे भाई, पेलो गाऊ रे गवारीरो श्याम। अरे पाछा बोलू भजन। ए चारी शास्त्र 18 पुराण। ए पेलो मान पंचार गणपतीन। सेवा करू भजन भयान। अरे पाछा बोलू भजन। गाऊ रे गवारीरो श्याम। अरे पाछा बोलू भजन। हो, हो। करण गणपतीन मान छ। छ रे। कोणी केमेत वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। सर्व कार्येषु सर्वदा। सर्वदा। शाबास। करण मन केर छ। हा बनी। तमार तांडेम लाडकी भेनेर पिसा पडे छ? कालेनच पडे छ महाराज। पडे छ, पडे। मोदीर पडगे छ नी, अंगुठा जिंदाबाद छ। अंगुठा भादर छ नी बकळ। एक कोर आवडा को अंगुठा लगाडरो छ, तमार खाते 72 करोड रुपया नाक दिनोच भडा, तम जमाईन 1 रुपया दोनी, कमाल लागरी तमार। 21 रुपया लेले बेटी हेरी छो। अन तमार काई पिसा छे तमार खलची मा? छेनी, छेनी, मार पप्पी हे तो हे धकारीच बाप मन वो तो। काई छ, काई बात है की नतू? आओ। तार काकी येच तांडेर छ। येच तांडेर छ, मार काकीच येच तांडेर, मार भोजाई येच तांडेर, से मार येच तांडेर। वो काल परम काई हेगो? काई वेगो? 7500 रुपये एकच वेळा मुख्यमंत्री नाक दिनो। जना भारी गलगल करी ती मार काकी। अब मुख्यमंत्री भेनोई आपण। हावनी। मुख्यमंत्री भेनोई तूच। तार साळो। मुख्यमंत्री भेनोई? तूच ही। तो गो 7500। अब नट करन लाय काई? क्यों करन लाय काई बापू? हावनी महाराज, मती लेला। करे हत्या। लेला, लेला, लेला। कुणच दिनीच को? विनायक ठाकूर दिनोच काई? दिनोच बाई रे, बिचारा कोईतरी दिनोच। बाई कन मोदी अतरा पिसा नाक बी देरो कनती। दच। करे विनायक ठाकूर चव्हाण ओर समज 21 रुपया भेट मिळाली, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। तू बाहेर भजन करे। मग तमार मजाक करो भेला काई? मजाक कोनी, खरंच करो तू। पंडित राठोड तो दे जवळ छे। हमारो पंडित राठोड आनंदवाडी ओर समज 51 रुपया भेट मिळाली, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। शाबास। कारण काय हे बाबू, नतू? हा, बने। मग काय किदो, ये तमार छोरी छ। छ, छ। 7500 रुपया लिदी। एकलाच पडगे। एकेच वेळा पडगे। वा रे वा। एकेच वेळा पडगे, चढ काई बाजेप चढन बेसगी। हा, हा। बाजेप चढन बेसगी। हमारो बालाजी उमाजी चव्हाण मार ससरे सामुती 21 रुपया भेट मळो, भेटी बद्दल धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। बापू, ई बालाजी मामार छोरी काई किदी? काई करे? बाजेप चढन बेसगी। बेसगी रे। 7500 रुपया वर कन रे, देता देनी। देनी। मको आज दिये, सवार दिये, परम दिये करन को। कशेन दिये महाराज? देता देनी। एक दाड काई किदी? आवे। हमार बाप भ्या मर्सीनूर बेटोच। बेटोच। सांभळ रोच। ऊ मार भाईच छ। अच्छा, अच्छा। तार बोडी। तार बोडी। बाजेप चढन बेसगी। बेटी रे। आणि चढगी तो का चढगी। हा। आणि मन काई केला? काई कर? अब 7500 रुपया वर कन रनी। तार काई गरज पडी वना? मार काई गरज रे? काई छे? वो काई करे लाग? बाजेप चढन बेसगी, मन काई केला? तोन कतरार भाव कोनी दिनी? देख तो, एक कप चा करन लातो केला। उद्या। तोन की? काई दुकरो हे रो। हा, चा मांगरी, चा कर देणू। अरे वा। चा कर दिनो। कर दिनो। आज उतरता उतरे नी। हा, हा। वो ठाम पडे जसा घस नाकतो केला। घस भी नाको। अब काई करे बा? ठाम भी घस नाको महाराज। अब ठाम भार के कोई लोक न देखो भार के महाराज मन क्या बड़ा भजने जाय जो मन क्या। नी, जपन ठाम घस नाको तू। पछे काई किदो, कोई न लोक न को माई ठाली ठाम काढो घस नाको। माईर घरेम जान। अब एक दाडो कत केरीच। हा, हा। 7500 रुपया ओवडी डेरिंग वर। ओवडी डेरिंग करी बाई। ओवडी डेरिंग। नाको कुण? तारो भेन साळो। मारो साळो नाक मेलो। तारो साळो नाको। आ नाक मेलो तो नाक मेलो हो। आवे ने। पण 7500 रुपया पडे देता, मको आज दिये पिसा, सवार दिये पिसा, काई देता देनी। देनी रे। तिसरा दाड काई केला हो? हा। दर्शक भूक लागली तर पोया कर दो तो। तोनच करेन लगाड रे आजी। पण म पोया करन खाल दो, म पोया तीन चार कांदा टर टर चीर नाको। चिरो रे। अन पोये उकाळ नाको। हा बनी। अन के नान दे नाको। वन एक प्लेट दे नाको, म एक खाल दो। पाणी कतरा घालो महाराज पोये? बक्कळ पाणी घालो रे, म पोये पोये गिली भी एक काई सुकी पाकी कोनी, आची करन दिनो। बा भाई बा, घणो आचो पोये किदी केला। वा रे वा। मको, तू आवडी कच्ची है मको। हा बनी। है? 1.5 फुट आवडा काम कारभार इच मन। कोनी कोनी केला, तू काम करीच आहे। पण मन 7-8 दाडे के मन आवगी रीस। रीस आई महाराजन। म चलो चलो गयो हो। हा, हा। 10,000 रुपया खिचेम घालो। घालो रे। कतरा घालो? 10,000। 10,000 खिचेम घालो। घालो। अन चलो गो लोअर कोर्टेन। चले गो। वकील पकड़ो एक। एक बारक्या सो। वकील मको काई करे छे? काई छे? काई मत करे, तो मार तांडी केस करे छो। आ तार तांडी केस का करो रोज केलो? वा, वा। रोजच काम लगाड रीच मको। हा बनी। पण तू काई करे गो, परभाती पाटा आजो केलो 5 वाजता। हा। वकील कन गयो। गयो नी। अब परभाती रामपुरे गाडी पकड़ो। वकील काई करो? वकील कन गयो। हा बरे। वकील काई करो? शाबास। वकील भी अतरा बले भांडा काढ मेलो। वही घसरो। वकील घसरो। वा रे वा। तार पीर पाणी पड गे महाराज। अब को। हा बनी। ई वकील आवडा काम कररो छे। म का कोनी करू के लागो? अब मको ई बाई मन क्या कुण समा वकील आवडा बोलो भांडा घसरो। हा। अन मन देखन चोपरो। चोपरो। लाय काई पिसा के लागो? लाय काई पिसा? लाय काई के लागो? अरे हुड रे मको तू। तू काई भांडा घसरो, मने घसान लगाड दो, लगाड दो। तू भांडा घसरो छे, मग होटो डोके लावूं तो ठीक कोनी काई के लागो। हवा, हवा। पछ आता बाई को, बाई तार पगू पडू छे, 10,000 रुपया तू ले ले। हा। पण भांडा मत घसान लगाडे हाता मको। अरे वा। कारण वात कस छे? आवडी ताकत बाई कन छे रे। आवडी ताकत म्हणून कन छे। छे। अरे विचार केरे कन छे, विचार केरे कन छे। विचार तमारे कन छे, कन तमारा सुपर भजन पहिला छे। पहिला बाईर भजन छे। पहिला भजन तमारे कन छे। हलके लो। हौ कोनी? भजन तमारे कन पहिला छे, कुणसो छे? हा, हा। तारो आंगणो सुधो सदर मारी बाई रे। तारो आंगणो सुधो सदर मारी बाई रे। ए, तारो आंगणो सुधो सदर मारी बाई रे। तारो आंगणो सुधो सदर मारी बाई रे। ए, नित नेम लगा तारी घड़ी। मत घाल माला केल बेड़िया। धावा करू तू तारे रामेल मारी बाई रे। तारो आंगणो सुधो सदर मारी बाई रे। ओ, तारो आंगणो सुधो सदार मारी बाई रे। देव नांदा घरे रे माय। घरेर कळा कुण कच न तू? आंगणो कच महाराज। ये घर कशो को छे? ओर आंगणो कळा। ओर आंगणो केदच। केदच रे। आंगणो केजे घरे माई बाई कसेक छ। कसेक छ। घरे मुंडा कचरो, काड, केपळ, काई जर आचो भला पडतो, हे समज सारवण करन, कुळसी तुळसीर पूजा करन जर बाई घरेर शोभा वो घरेम जर कचरो बिचरो मुंडा आंगणे पडो, हे बाई घरे माई आळसी समज लेणू। शाबास। आणि जे घरे माई सडा सारवण करन तुळसीर वृंदावन पाणी घाली गुली बाई ही है, वो बाई लक्ष्मी केणू। विचारवंत केणू। विचारवंत केणू। शाबास। कारण जे बाई वात करेनी, हा, हा। वो बाईन केरो छु। हा, बरे। तारो आंगण सुधो सदा। तारो आंगण सुधो सदा। ए नित नेम करू कर सेवा। तार मळ जाय मार मेवा। बाई को। हात जोडाला विनती रे मारी बाई। तारो आंगण सुधो सदा। हो, करण केर छ, आंगणो सुधो रकाडेर छ। हा भाई। नतू? हा बनी। अभय महाराज। अभय महाराज। मार जे बाई छ नी, ये तांडे बाई छ। छ, छ। मार सासवडी आतेर छ। मग केदिनो? मार बाईन असो भयानक रोग वेगो। वेगो। यूट्यूब पे करो तू। अरे देव थुक दिनो। भयानक रोग वेगो। मार बाई अतरी सत्यवान, अतरी पवित्र घरेन रखाडेवाळ बाई। पुण्यवान। हेर गरीबच छ। हा बनी। अतरा पवित्र देव के लागो। हा बा। अतरा भयानक रोग म्हणजे असो रोग केनी न हेणो। न हेणो। पण वसे रोगे माईती बचन आज देवेर पूजा करच, तुळसीन पाणी घालच रोज उठतानी, परभाती उठच। आज देव के ला, डॉक्टर के लागो। जून महिना ती आज फेब्रुवारी महिना चालू रो, अबे ताणी दवाखानोच। डॉक्टर के लागो, ही बाई पवित्र छ के लागो, ही बाई काई छेव सके नी। सरळ घर लागो, नील छ के लागो। वा, वा। हाई करपा केर छ? भोजा सिंग महाराज। करपा भगवानेर छ। अरे वा। भगवानेरो ध्यान छ। या। देव भलान घर भलान। वा, वा, वा। जगा लोकुरी सेवा करल मारी बाई। तारो आंगण सुधो सदा। ये देव दैत्यारो लागो भांडण। देव हरगे दैत्यारे चारण। देवे करवाळा होतो फेरत मारी बाई। तारो आंगण सुधो। आहो, वृंदावना बाई हेती। वेती रे। जालिंदर दैत्यार बाई वृंदावना। ओर नाम वृंदावना। बाईम ताकत र। हा। बाई पतिव्रता र। र, र। आणि ओर मालक जालिंदर दैत्या र, दैत्या। दैत्या राक्षस र ऊ। राक्षस र। र। आणि राक्षस दैत्या देवलोकून हरारो। हरारो। देवलोकून हरारो। मानरोच कोनी। देवलोकून मानरो कोनी। अरे वा। पछ बाई लोक विष्णु भगवान केलो, आवडी ताकत येर माई कसं देवलोकून हमनेन हरारो छ। एक दैत्यार हमनेन हरारो छ। अरे वा। ये ताकत केर माई छ के लागो। केर माई छ। तो दिटे। दिटे रे। ओर दिटे। हाओ। वृंदा बाई पतिव्रता ना। देवलोक परेशान वेने। अरे भाई को। हात किरे समोरे नामे मारी बाई। तारो आंगण सुधो। वृंदावना बाई। बाई रे। दैत्यार तळी मालकेर सेवा कीधी। राक्षसेर बाई रे। पतिव्रता रेगी। भगवान वर विनय भंग कीधो। वन हात लगाडते बरो दैत्या मरगो रे। मरगो रे। अतरा पाप, अतरा कष्ट, देवलोक ओर माई छ, ओर माई छ। आवडी ताकद महिला मंडळीम आपणेम छेई। छेनी। कारण आज एक कारण आहे छ। हाव। टाइमेर थोडा बंधन छ। छ, छ। टाइमेनुसार भजन करू लागेच। कारण ये कारण आपण आहे छ। कारण आज आपण मातोश्री छ कत? कत छ रे? तीन बेटा। दी बेटी। दी बेटी। हो। पाच बेटी। पाच बेटी। काई केरी छ? परिवार छ। ल डपडा। हा। बेटी काई केरी छ? ए डपडा ल ढाल्या। बेटी कच काई? काई कर? अन कत जायेर छ। अरे वा। अन कतेती होटो आये, कतेती होटो। आये। काई केरी छू? आहा। भाईन काई केरी छ? काई क? अन भियान काई कच? भियान काई? कहे। चांदळिया, चांदळिया मोर। चांदळिया, चांदळिया मोर। चांदळिया, चांदळिया मोर। चांदळिया, चांदळिया मोर। ए चांदळिया, चांदळिया मोर। वा भाई वा। चांदळिया, चांदळिया मोर। चांदळिया, चांदळिया मोर। चांदळिया, चांदळिया मोर। ए चांदळिया, याडी कत गी? चांदळिया, याडी कत गी? चांदळिया, याडी कत गी? चांदळिया, याडी कत गी? ए चांदळिया, भेलारू बाला रे। चांदळिया, भेलारू बाला रे। चांदळिया, भेलारू बाला रे। चांदळिया, याडी कत गी? ए चांदळिया, वीरा कत गो? चांदळिया, बापू। चांदळिया, बापू कत गो? चांदळिया, वीरा कत गो? हो, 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 हो। चांदणिया केन की? केन की? चांदा केन की? केन की रे? चांदा अन चांदणी मेर फरक छ। फरक छ नी। दोई फरके माईती फरक काढी। काढी रे। ओन के दिने। हा। आपुलिया हिता। जो ऐसे जागता। धन्य माता पिता। तयाची अकला हो. कुळी कन्या पुत्र। होती जे सात्विक. अन तयाचा हरिख। वाटे देवा. कवडान कष्ट किदी हे। कवडा किदी हे बापू। वो याडीन मालम छ। ई मार सासू। हा। कोडी कोडीती आवडा कावडा खडा खडाची संसार रोडताणी। किदी। बाल बचान मोठे किदी। ओंदुर वाट। नाती पोत मोठे किदी। वा, वा, वा। मोठे करताणी। आओ। ये लोकून मार्ग लगाडताणी। लगाई रे। आती तांडो छोडन चलेगी। चलेगी। तांडो छोडन चलेगी। चलेगी। शाबास। कारण हो। आज वो याडी नामेर ऊपर। हा। आज दी महाराज ठिकाणी आवगे छ। आवगे। म तो आतेरो छू। हा। कने परिसरो छू। पण हमारा अभय महाराज घण दूरेर। बरं दूरेर छ, मन फोन किदो मोन। हा। अभय, तोन आणू लागेच रे मगो, तार नाम लेरे छ। आऊचू काका, केलागो तोन। महाराज केलागो, आऊचू। हो। पण मन परवडीन मगो, काहीतरी हे जाय। हेट ऊपर हे जाय केलागो। पिसार वर पर काही कर मत। मार आज फीस तोन देणो कूचू मगो। हावनी। पण तू आज हो, तार आवड छ। हमनेन दोई भुके मत मारेस। अभय महाराजेन दे न हमनेन भुको मत मार। तम भुके मरोन रे। काई को बापू, तार गणित लागरो कोनी। कोनी, कोनी। आज सासरवाडी मागो तू। कोनी, कोनी। अब रोजच तम पिसा लेरे छो ना मारकनती। लेरे छा तो दाडीर हाजरी चावस महाराज। अब आवडा फेब्रुवारी महिना पूर्ण चलेगो। चलेगो। पूर्ण तारीखेर माई फक्त रातेन सुतो तो रातेन। महाराज लोक कना मर जाय करन हम नवस कररे छा। कर। अरे सत्यानाश जा तमारो, एक तर रात घर रे दो। काय गो तुमने? पिसा देरे छो। बेटा, पिसा काय फुकट देरे छो? चले गयो तो लो 300 रुपया हाजरी केरे छो, बाकी 100 खिशेम घालरे छो तम। तमार काय आचो हाळस को? ये हानूच कच। हानू करूनी खरो केरो छू, आकातन केरो छू। गामेर भार जाय दो नी आते। हावनी, तू हिसाबेन तयार हिरजी। सेलेन पर भरायलास। वसो रे नी? हाँ। पैसा, पैसा क्या चीज है? क्या चीज है महाराज? पैसा तो वतन का रखवाला है। हाथ का मैल है। अरे पिसा काई छ, पिसा एक लक्ष्मी बाई छ। छ, छ। पिसा वास मनक्या काही ना काही करू सके, जेरकन पिसा छ। अरे वा। पण जेरकन पिसा छ, छ। भाग्यवान कन पिसा जावस। हावनी। हम कतरे ऊ भलो मोटो हेगो रे कच, घण बंगला बंदा लीधो, घण गाडी लेलदो। अरे ओर नसीब छ वसो। छ नी। पिसावाळा, पिसावाळा भाग्यवान मनक्यान पिसा जावच। जावच रे। भिकारी भिकारी रे जाच। ओन तुलना केर सोबत कर? हा। जे लक्ष्मीर बाई छ। वा, वा। जे लक्ष्मी नामेर बाई छ। छ, छ। विष्णु भगवानेर तांडरी छ ऊ। अरे। ऊ जेर कन जाव वाटच ओर कन जाय। जाय। अन्य लोक कन जायनी। जायनी। कारण ओर नामेर ऊपर कलंक न लागी चाय। हाव। कारण भगवान हो। बाईन मोटो मान लिदो, मोटो जाय। मान लिदो। करता आवे लगा तमार मुंडा सेवा कीदो। आधे तासे टाइम छ, आधो तास हेगो काई को। वेगो, वेगो। है। हाव। कारण